हेलो फ्रेंड्स, राम राम, नमस्ते। और भाई सारे कैसे हो? स्वस्थ रहो, मस्त रहो। और लो भाई, आ गया है आज पोंची बांधण का दिन, जिसने रक्षाबंधन कहवें हैं। और भाई मेरी आ रही है नणंद, और ये है अपने तीनों बहन भाई, हम सब तै बड्डी, और हमारे दलाल साहब हैं सब तै छोटे तीनों में तै, और बीच के हैं मेरे जेठ। तो भाई इतनी बड़ी बहन है, और कैसे अपने भाई का पोंची बांधे है, कितना प्यार भरा ये रिश्ता है। और ये देखो तिलक लगा के और अब पोंची बांधण लाग गई है। और पोंची बांधते बांधते मैंने कहूँ एक बार उरे नै भी मुँह कर ल्यो, मैं वीडियो बनाण लाग रही थी। और भाई इस तरियां तै दोनों बहन भाइयां ने बैठ के आराम तै ये रक्षाबंधन का त्योहार अपने मनाया है। और अब पोंची बांध दी है, इब मेरी नणंद करवावेगी मुँह मीठा, और उसने दे दिया पूरा बड्डा मिल्क केक मुँह में। और ये देखो खाया नहीं जा रहा था, और मैंने कहूँ घणा मीठा मन्ना खवाओ इसने, पर यो भी गफ्फू हो रहा था, देख ले। दलाल साहब हो गए कती गफ्फू और ले गए पूरा का पूरा पीस मुँह में, और ये दे दिया शगुन पोंची बंधाए का। और मन्ने ध्यान आया, लो भाई मेरा आ गया नंबर, तो भाई मैं भी अपना सारा रुपया धेली काढ ल्याऊँ हूँ, लत्ता कपड़ा काढ ल्याऊँ हूँ अंदर तै, कुछ तो बाहर रख राख्या था। और इस तरिया तै मैं भी अपनी पूरी तैयारी में और आ गई हूँ बैठण ताईं और पोंची बंधवाण ताईं। भाई हमारे यहाँ तो क्या कहा करें, अपने भाई के, भाभी के, सबका पोंची बांध्या करें, भतीजे भतीजियां के, सबका बांध्या करें। और आपके वहाँ कैसा रिवाज है, वो कमेंट करके ज़रूर बताइयो। और लो भाई, सारी तैयारी के साथ में मैं भी आके बैठ गई हूँ। और इस तरिया तै भाई बड़ी नणंद है तो बहुत ही प्यार स्नेह, बालकां की तरिया हमने प्यार करे है। और ये देखो तिलक लगा दिया है और अब बांधेगी पोंची। तो भाई भगवान सदा इनने भी खुश रखे और हमने भी खुश रखे, या परमपिता परमात्मा तै दुआ है कि लो भाई, चावल नहीं लगाए थे, मैं बोली चावल भी ला दे पहले। और इस तरिया तै इब कौन से हाथ पै बंधवाऊँ, चल भाई तू इस पै बांध दे, क्योंकि इस पै दूसरे पै तो धागा नाला बंध्या होया था जिसने कलेवा कहा करें, और यो हाथ था खाली, तो मैं कहा भाई इस पै बांध दे। और इस तरिया तै भाई ये रक्षाबंधन का त्योहार है, ये भाई बहुत ही प्यार प्रेम का त्योहार है और सबने हंसी खुशी मनाना चाहिए। और इस तरिया तै भाई पोंची अपना बंध गई है, पुचकार दी हूँ और मन्ने भी पैर छू लिए हैं। और लो भाई मैं देण लाग गई शगुन। फिर मेरी नणंद का याद आया, वो मुँह मीठा नहीं कराया, तो वो बीच में अपने लत्ते कपड़े संभालती नहीं और पहले मेरा मुँह मीठा करवावा। और इस तरिया तै भाई मन्ने भी अपना मुँह मीठा कर लिया और फिर संभलवा दी उसके तीळ तागे और दे दिया रुपया का शगुन, क्योंकि भाई कद्दे भी तीळ तागा बिना रुपया नहीं दिया करें, तीळ तागे पे रुपये धर के ज़रूर देने चाहिए। और इस तरिया तै भाई हमने ये त्योहार है बड़ी हंसी खुशी तै मना। हेलो फ्रेंड्स, राम राम, नमस्ते। और भाई सारे कैसे हो? स्वस्थ रहो, मस्त रहो। लो भाई, अपने घर राखी का त्योहार मना के, अपनी नणंद पे राखी रुखी बंधवा के और इब चाल पड़े हैं सुपर हाईवे से होकर जा रहे हैं। और ये देखो भाई, बेटी ने लगाई थी मेहंदी, बहुत बढ़िया रच रही है, डिज़ाइन भी प्यारा लगा रख्या है। और आप लोगों ने भी दिखा दूँ। और साइड में बिल्कुल हरियाली भरे खेत हैं। और ये देखो दूसरे हाथ की भी देख लो भाई। और इसके साथ साथ लो भाई, हम पहुँच गए हैं और भाई का बांधण लाग गई हूँ राखी। और राखी बांधांगे तो भाई सब तै पहले तो हल्दी का तिलक लगावांगे, उसके बाद में चावल और फिर बांधूंगी पोंची। और लो भाई, सारे के सारे हो रहे थे इकट्ठे, भतीजे भतीजी आई हुई थी भाई, सारा परिवार एक जगह इकट्ठा हो जाए है तो अपने आप में एक त्योहार हो जाए। और त्योहार के दिन अगर सारा परिवार इकट्ठा हो तो बहुत बड़ा सेलिब्रेशन हो जाए है। और इस तरिया तै भाई मैं आठ बहन भाइयां में सब तै छोटी बहन हूँ और ये मेरे सब तै बड्डे भाई हैं। तो भाई हमारी उम्र में कम तै कम भी 20-25 साल का फ़र्क होगा। और लो भाई, मन्ने तो बांध दी है अपने भाई के पोंची और अपने भाई तै लूँगी आशीर्वाद, करवाऊँगी मुँह मीठा। और इस तरिया तै मेरा भाई मेरा मुँह मीठा करवावेगा। और भाई फिर धीरे धीरे सबका नंबर लगाऊँगी भाई, पूरा पैकेट राखी का धागे का ल्या रही हूँ। और भाई सबके बांध दूँगी, किसे की भी कलाई खाली नहीं रहेगी। और पूरे जोश और जुनून के साथ भाई ये त्योहार मनाया जावे है। भाई जो कोई बहन या भाई अपनी बहन धोरे या बहन अपने भाई धोरे नहीं जा पाती, तो कोई बात ना भाई, दिलां में फ़र्क नहीं आणा चाहिए, दिल तै एक दूसरे के पास होने चाहिए। और लो भाई, मैं अपने भाई ने मिठाई दूँ, भाई मन्ने भी खिला दो। और इस तरिया तै भाई ने खिलाई मिठाई और दिया आशीर्वाद। और तो भाई या पोची का त्योहार भाण भाई का ही हो है स्पेशल। वैसे ये एक दूसरे की केयर करने का, एक दूसरे का ध्यान रखने का भी त्योहार है भाई। धागा बांधो, प्यार का धागा हो है, कोई किस्से के भी बांध लो भाई। और फिर आवे एक रस्म के भाई पोची बांध दी तो भाई, भाई शगुन के तौर पे कुछ भी दे दो भाई, रुपया धेली है, गिफ्ट हो, कुछ भी हो। और लेडीज तो भाई पैसे भी दे दे हैं और तिल तागा भी दे दे हैं, मतलब सूट वगैरह भी दिया करें। तो भाई इब आगी है मेरी भाभी, भाभी का नंबर आ गया है। और भाभी थी बरती, तो भाई मन्ने सब तै पहले वो है हल्दी लगाई, फिर लगाए माथे का चावल और इस तरिया तै ये मन्ने ठा ली है पोंची और ये बांध दूंगी अपनी भाभी का पोंची। और भाई म्हारा यो है साथ बण्या रवे, परमपिता परमेश्वर हमने ज्यादा ज्यादा टाइम भाई साथ में रखे हैं। और भाई हो रहे हैं बुजुर्ग तो हेल्थ से एकदम स्वस्थ रवे हैं। भगवान तै यही दुआ है कि भाई भाभी की जोड़ी बनी रवे और भाई ऐसे ही त्योहार मनाते रवां खुशियों भरे। और ये देख लो भाई, बालक मिठाई मिठुई खाण लाग रहे और इन प्रेम तै और पूरी रौनक माच रही थी। कत्ते सारे जने मुंह पाड़े बाट देखण लाग रहे थे भाई, क्योंकि सुबह सुबह पहुंच लिया करती है, लेकिन इब के ननद ने आणा था सुबह के टाइम ना, तो मैं तो पहले दिन पहुंच जाया करती। भाभी न्यू कहा, मैं सोन पापड़ी नहीं खाऊंगी, मेरा है व्रत, तो मैं पेठा खा लूँगी। मैं कहा, चलो ठीक है, तने खिलाते हैं पेठा। और यो लो भाई, पेठे का पैकेट आ गया है गोड्या में, और यो पाड़ के मैंने अपनी भाभी का मुंह मीठा कराया, भाभी ने मेरा मुंह मीठा कराया, और ये दे दिए शगुन। और ये मने पुचकार दे, बड्डी कर दे, लो भाई, आशीर्वाद बण्या रहे। और ये आ गया नंबर भतीजे का, और भाई इसका भी मैंने तिलक लगा दिया है, और ये बांध दूंगी पोंची। और इस तरह तो सब अपने इंतजार में बैठे हैं कि भाई बुआ आई है तो सब कै प्यार का धागा बांध के जावेगी। और इस तरह तो भाई मन्ने अपना ये पोंची अपने भतीजे का बांध दी है। और पोंची के साथ साथ में जो हंसी मजाक थे वो भाई करने लाग रहे थे, लेकिन ये है कि भाई बीच बीच में कति ये घणे हरियाणवी मजाक थे तो भाई कुछ सुनान के थे, कुछ ना थे, तो इसलिए मन्ने भाई आवाज़ अपनी दे दी है। बाकी पूरी मस्ती के रौनक के साथ में, क्यों सुबह तो बाट में बैठे थे भाई, हम पहुँचे 3, 3:30 बजे सी, तो मुहूर्त तो भाई 1:30 बजे तो लेकर रात के 9 बज के 5 मिनट ताई का था। तो भाई सुबह के टाइम मेरी ननद आ गई थी, फिर उस ताई भी रोटी पानी खिलाया और भाई उसने भी पोंची 1:30 बजे के बाद में बांधी है। तो इस तरिया तो भाई चलते चलते भी बहुत देर होगी और हाईवे पे जाम भी बहुत तगड़ा था। और लो भाई, भतीजे के पोंची बांध दी है, इब आगी शगुन की बारी, पैसे वैसे दे दिए हैं। और ये आ गया भतीजे का बेटा, तो भाई लाग्या हाथां, मन्ने कहा सारे जने एक एक करके आगे आ जाओ और सारे का बांध दूंगी पोंची। और इस तरिया था भाई, लो भाई, ये मेरे बेटे का बेटा है, तो भाई इसका भी, मैं इसकी बड़ी बुआ हूँ और इसकी बुआ बैठी है लाल सूट में साइड में, वह भी बांधेगी। पर पहले मेरा ही मौका था, आते ही मन्ने सबके शुरू करी, तो भाई पहले भाई के, फिर भाभी के, फिर भतीजे के, और भतीजे की बहू तो रह गई। मैं बोली पहले जेंट्स का बांध लेंदे, फिर तेरा नंबर लाऊंगी। भतीजे ने जाना था कहीं, तो इसलिए उसको पहले बांध दी। फिर मन्ने कहा चल आजा छोटू, तू भी आजा आगे ने। और ये इसको मिठाई खिलाई और ये ले लिया शगुन और हो गया भाई यहाँ कई जना का बांध दिया। इब आ गया नंबर किसका, वो देखांगे। और लो भाई, मन्ने भी मुंह मीठा कर लिया है और हाथ ते जो मीठा खाया जावे ना, उसकी बात अलग है। और ये आ गया भतीजे की बहू, तो भाई इसका भी बांध दूंगी। और ये लो भाई, और भतीजे की बेटी रह गई थी, वो बोली, बुआ मेरे भी बांधियो। तो भाई लास्ट में उसका बांधी थी और बांध के उस ताई भी मन्ने ही शगुन दिया था, क्योंकि वो तो बालक है ना, लड़की है, तो भाई लड़की के हाथ से ना लेते, तो बुआ को देना पड़ा है। तो इस तरिया तै मेरी ननद भी मेरी बेटी ने देगी थी और मन्ने भी अपने भतीजे की बेटी ताई दे दिया और भतीजी ताई दे दिया था। तो भाई इस तरिया तै पूरा हंसी खुशी तै जैसे त्योहार मनाया गया, बहुत बढ़िया लग गया। और ये देखो मेरे भाई ताकत ही है ना एक जगह, क्योंकि भाई एक हाथ का थोड़ा उनका कम काम करे है, ये हमेशा ऐसे खुला सा रवे है, जैसे अब झाड़ रहे थे इस हाथ ने, तो ये अपना एक जगह जहाँ बैठ जाए वहाँ बैठे रहे हैं। और इस तरह तक घर में सब तै बुजुर्ग हैं, ये हो गए 74-75 साल के, तो भाई इनको ये लो सारा का सारा देखे है कि परिवार किस तरिया हंसी खुशी ते त्योहार मनावे है और बीच बीच में हंसे भी है भाई। और ये भतीजी अब बांधेगी अपने भाई के, भतीजे के बांधेगी। तो भाई भगवान इनका भी बाण भाइयां का प्यार बनाए राखे, बाण भाई भाभी सबका प्यार बण्या रहे और माँ बाप ऐसे खुश होते रहें ये सारी चीज़ां देख के। और भाई किस्मत वाले होवे हैं जो अपने बेटा बेटी के इस प्यार भरे रिश्ते ने देखे हैं, और भाई देखना भी चाहिए। तो भाई चलो अब देख लो, पोंची का आ गया टाइम, तिलक विलक लगा दिया और ये बांध दिया धागा। और इस तरिया तै भाई पूरी रौनक सी लाग गई। छोटे वाली भतीजी आ नहीं रही थी भाई, और क्या क्या करें हम तो भाई, कुछ भी हो, जो प्यार तै बुलावे भाई वहीं पहुँच लेवे हैं। ऐसा नहीं है कि भाई रूसा में नहीं रहे। बाकी के क्या करे, यो तो भाई एक बार दो बार प्यार तै बार बार फोन करके बुलाए जावे हैं, तो भाई अपने भी जरूरी काम छोड़ के जाना आना पड़े है, अपने भी गेस्ट संभालने पड़े हैं और भाई आगे भी जाके ना। और लो भाई भतीजी ने भी मिल गई है मनी, और इस तरिया तै ये भी अपने भतीजे का बांधन लाग गई है। और साइड में एक तरफ ना भाभी बैठी है, एक तरफ ना भाई बैठे है, और देखो कितने मंत्रमुग्ध होकर अपनी बेटी ने देखण लाग रहे हैं, अपने पोते का पोंची बांधते हुए। और भाई क्यों ना देखें, भगवान ऐसे ही सदा सबने खुश रखे, हंसते खेलते रखे। और बेबे जो बाण ना जा पाई, कोई बात ना, अपने घर आए बैठी अपने भाइयां ने भतीजा ने दुआ दो भाई, हंसते खेलते रहें, हरे भरे रहें, उनके खेत क्यारे, उनके धन के भंडारे भरे रहें, जो कोई कहीं नहीं आ जा पाते। दिल ते भाई एक दूसरे के लिए दुआ करो, भगवान दुआ जरूर कबूल करे है। और इस तरिया ते सब, मेरी भाभी तो है ना, कई दिन पहले गई थी, उनका भाई बीमार हो रहा था, बेरा लेण गई थी। तो जब भाई अपना सारा का पोंची बांध आई थी, बोले, "भाई, म्हारा बड्डा कुणबा है, फिर के किते बहू जाओगी, किते छोरी आओगी, किते मेरी ननद आओगी, भाई तम आजा बंधवा लो, उस दिन फिर घणी भीड़ हो जाए, क्यूकर आया जागा, मैं हो जाऊँ दुखी।" और ये वे भाई हो रहा है, बड़ा ही शरीर हो रहा है भाई, वो तो स्वस्थ है, पूरा काम कुम कर ले, लेकिन देखो रक्षाबंधन पे बस्सां में कितनी भीड़ हो है, तो उस तै बचण ताईं अपना दो चार दिन पहले ही अपना बांध आई थी। और बढ़िया है, घणी भागम भाग की जिंदगी घणी बढ़िया ना होती। यो तो भाई साधन हो गए, तुम्हारे जिसे भी दिन के दिन चले जाए हैं, उल्टे आ जाए हैं, रुकना हो तो रुक जावे हैं, ना तो भाई पहले तो एक दो कई दिन पहले भी पहुंच जाया करते। और रक्षाबंधन ना जाते तो बाद में रुकना पड़ता, क्योंकि उस टाइम खड़े पा उल्टे चाल्या भी ना जाया करता। साधना की थोड़ी कमी थी और इब तो भाई साधना की भरमार हो रही है। इब तक कित्ते भी आप लिकड़ो, राखी आले दिन तो बहुत घणे जाम में, जाते आना भी जाम में फंसे और भाई आते आना भी जाम में फंसे। पर न्यू है, भगवान की दया तै ठीक ठाक पहुंच गए थे, ठीक ठाक घर वापस आ गए और भाई त्योहार मनाया। ये देखो भतीजे, भतीजे अपनी भाभी का बांधे है, भतीजे की बहू का। और भगवान इनका भी प्यार न्यूए बनाए राखे, एक दूसरे का ध्यान रखें, केयर करें, एक दूसरे के दुख सुख में साथ रहें। यो ही सब तै बड़ी खुशी हो है भाई। के मैं देण लेण तै ना तो भाई मायके आला का टोटे आते अर ना भाई बाण बेटी के, के मैं घर चालते इनके देण लेण तै। बस यो है कि या ठंडी छाँव है पीहर की, और यो भाई कोई भी वंचित ना रहे बाण बेटी। और कोई भाई कई होवे निकम्मे, ना बुलावे या भाई दगा करें, धोखा खेलें अपनी बाण बेटियां गेले, उनने भी भगवान माफ करे। और लो भाई, हम तो सारे हो गए खुश, और भतीजे की बहू हंसे है तो सारे